सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अग्निपथ योजना के विरोध जगह जगह जारी, प्रशासन भी अपना रहल हे कड़ा रुख। बिहार राज्य में 20 जून तक खाली रात के चलत रेलगाड़ी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के माय हीराबेन अपन 100वां बच्छर में पहुंच गेलन। प्रधानमंत्री माय के लेलन आशीर्वाद, ऊ माय के गोड़ भी पखारलन। राष्ट्रपति उम्मीदवार के रूप में विपक्षी खाड़ कर रहलन हे अपन हाथ। शरद पवार के बाद फारूख अब्दुल्ला भी राष्ट्रपति चुनाव लड़े लेल राजी न होलन। बिहार में भाजपा के 10 गो नेता के वाई श्रेणी के सुरक्षा देल गेल। देश में 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 13,216 तक पहुंच गेलक। महाराष्ट्र और दिल्ली में कोरोना संक्रमित बेसी भेटा रहलन हे। बिहार बंद के असर जहां तहां देखल गेल। दिल्ली प्रगति मैदान में 6 लेन वाला सुरंग बन के तैयार, प्रधानमंत्री आज करतन उद्घाटन। पूर्व मध्य रेलवे अग्निपथ योजना के विरोध के देखई 362 गो ट्रेन रद्द कर देलक। उत्तर प्रदेश के लखीमपुर खीरी के खैरटिया गांव के राम जानकी मंदिर के महंत के बाघ उठा ले गेलक। आंधी, बारिश और ठनका से कल राज्य में 10 आदमी के मौत के है खबर। आसाम के 32 जिला बाढ़ से प्रभावित त मेघालय के 20 जिला के लोग बाढ़ से हथन प्रभावित। जम्मू कश्मीर के पुलवामा में आतंकी एगो पुलिस अधिकारी फारूक अहमद मीर के गोली मार के हत्या कर देलक। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी। अफगानिस्तान में गुरुद्वारा पर कैल गेल हमला, जेकरा में 2 आदमी के हो गेल मौत। पाकिस्तान में बिजली संकट बरकरार हो गेल। कराची के बाजार 9 बजे बंद करे के ऑर्डर दिल गेल है। एलएसी पर चीन के एक तरफा कार्रवाई के मुकाबला करत भारत। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 408 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैल का। गया जी में एक दिन में भेटालन 10 को कोरोना संक्रमित। NH 83 के किनारे गया जिला में 7 गो स्कूल तोड़ल जाए। गया के डीएम और एसपी शहर के सुरक्षा के कमान अपने संभाल रहे है। टेकारी के पंचानपुर में पुलिस बल पर हमला कैल गेल, जेकरा में एगो पुलिसकर्मी घायल हो गए। और अब कुछ खेल के समाचार। भारत और दक्षिण अफ्रीका के बीच निर्णायक 5वां T20 match आज बेंगलुरु में खेलल जाए। रणजी ट्रॉफी के फाइनल महाराष्ट्र और मध्य प्रदेश के बीच खेलल जाए। नीरज चोपड़ा फिनलैंड में जीतलन स्वर्ण पदक। देश के 75 शहर में जाए शतरंज ओलंपियाड मसाल। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी तो है, बाकी पानी न बरस रहा है, बूंदा बूंदी हो रहा है, ओकरा से गर्मी भी न जा रहा है। गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के हो सके तो पालन भी करते। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।